सारा ने, नए ब्लॉग में आपका स्वागत है। उम्मीद है कि तम ठीक ठाक होगे, हम भी ठीक ठाक सां भाई और उठ लिए हाँ। और आज लड्डू गोपाल जी ने मैं नुहाऊंगी क्योंकि दीपांशु के पापा जी नीचे ऑफिस में गए। आज गाड़ी जल्दी आ गई थी तो गाड़ी खाली पड़ी है, वो नीचे ऑफिस में बैठे हैं। और दीपांशु उठ लिया है, देख लो 11 बज रहे हैं, इधर जाएंगे तो गुड मॉर्निंग, राधे राधे, जय श्री राम भाई साहब। और लड्डू गोपाल जी के मैं अपने दर्शन करा दी, फिर नुहाऊंगी। लिया आया? कड़ै है? नू काढ के क्यों मंगाई हो भी पहले तू पहर ले। देख ले छोरा, मैं को पैंट, शर्ट, कोट पहर ले, ना तेरी मम्मी ने बताऊंगी फोन करके। ताऊ बना आगे बिठा ले क्या? देख लो भाई, कान्हा जी के दर्शन कर लो। गुड मॉर्निंग, राधे राधे, जय श्री श्याम। देख लो। सिर दुखै भाई, चा दे दो, एक कॉपी चा प्या दो, राम भला करेगा थारा। चा दे दो भाई, एक कप चा प्या दो, सिर में दर्द हो रहा करड़ा, ए माँ मर गई है। ले भाई, रोटी पानी खा पी ली है, कॉफी आला ने कॉफी पी ली। लोकेश तो फोन में पड़्या रहा, कोई देख लो, चाहे देख कितना देखी, ध्यान दे, ठीक है, हर एक बीड़ी पे लगा रहा, कोई देख लो। ओए, क्यों? क्या करे दीपियो? उल्टे काम करे। देखा, ये ब्लॉग का नाश हो गया। ये फिर हो गया ब्लॉग का नाश। गोदा। आज भाई बाहर का कोई ब्लॉग कोन बना सके क्योंकि बाहर यो मैं हूँ, सिंपल छोरा, फोन नहीं देखता। बाहर जाए कोन सके भाई, ठंड पड़ा, आज बर्फ पड़ा है, बारिश का मौसम हो रहा है, हल्की फुल्की बारिश आ भी गई। मैं फिर बोलूँगा तुमको, बारिश में बर्फ नहीं पड़ा करती। ठीक सै भाई, इब काल फिर मिलांगे, शायद काल घाम लिकड़्या तो कोई नई चीज दिखावांगे आपने। हैं? कोन लिकड़्या? बर्फ पड़न जाएगी। काल सेठ आओगा? सेठ भी कोनी आओ। इस मौसम में क्या करे घड़ा बिकी? रात टाइम तो दे, वो तो क्या करा था? देख लेंगे भाई, बाकी आ जान की बात नहीं। अरे मौसम की वजह तो कोनी आया, मौसम खराब था, तड़का होगा। मौसम पकड़ा है। मौसम की वजह तो कोनी आया, मौसम कितना खराब है। मौसम खराब है भाई। जाडा कितना हो रहा है? भयंकर, आज बहुत भयंकर जाडा भाई। आज बड़का जी नू को लग रहा, क्योंकि बेचारे घोट रखे हैं किसके, बाहर नहीं निकलने दे रहे। हीटर चालू लग रहा है, दिन में तो एक बजे 10-11 बजे हीटर बंद होया है। खेले, हाँ, हीटर आज पूरे दिन चल रहा है। फिर? और भाई ठंड ज्यादा हो रही है, आपने तो घणी ज्यादा ठंड आड़ै लागे। तो सोचो भाई, आड़ै तो इतनी ठंड है तो आपने क्या हो रहा होगा। चलो एक काम करा, कुर्ते काढ के थोड़ी थोड़ी दूर ते रेस मार के, हाँ। तू ही मारे, हम तो को जान, तू ही मारे। हैं? चलो भाई। कौन सा जीत क्या बर्फ में गाय डिगी? आ जाओ। आ जाओ। जान। आर भाई। झगड़ा की लेनी पड़ेगी तेरी माँ थोड़ी। झगड़ा की बोले? झगड़ा की बोले? रे पेड़ पे तो उतरांगे नहीं, इतने गोडे जुड़ लेंगे। हाँ। लो, उठा ले। हैं? अपने बात ते कोट पहन लो। ठीक सै भाई, कल फिर मिलांगे नए ब्लॉग के साथ। ये ब्लॉग एंड करा। हाँ, गुड नाइट, राधे राधे, जय श्री श्याम। सपोर्ट करा करो, सब्सक्राइब करा करो, देखा करो, पूरा ब्लॉग देखोगे तो भाई मेरा फायदा नहीं, लड्डू गोपाल से ही अपना और प्लीज, प्लीज, प्लीज भाई, देख लिया करो पूरा, पूरा ब्लॉग देखो। ठीक है भाई।